राजा री नगरी में कोई घोड़ों रो सवार आयो, घोड़ा लेन बेचण ने। खमा। काठियावाड़ रा। अरे। मालवाणी रा। अरे। लान घोड़ा रोकिया रावळे रे आगे। खमा। एक संतरी खड़ो। अरे। पूछे रे, इण घोड़े रो काई मोल है? अरे। वो तो व्यापार करे, उणियारे ओळखे। ओळखे। उणे कह रे, थू क्यों माथाकूट करे, थारू घोड़ा लईजे कोनी। अतरो कह्यो ना, आप जणो सा करते बैठी केतली गरम वे। हाँ, गरम वे। वे तो सा हुए। अरे। पण केतली गरम वे। राजा रो आदमी। खमा। के मारू घोड़ा लईजे कोनी। अरे। गयो रावळे में, राजा ने कह्यो, राजा साहब, बारे घोड़ों रो व्यापारी आयो, बढ़िया घोड़ा लेन आयो है। आयो। अने अपणे रावळे में राखे जेड़ा है। राजा कह रे, एड़ा घोड़ा तो हालो देखो। अरे। राजा साहब घोड़ों में फरतो फरतो एक घोड़ो पसंद करियो। खमा। पूछ्यो, इण घोड़े रो काई मोल है? अरे। वो तो उणियारे ओळखे। ओळखे। उणे कह्यो, हजूर, आप नगरी रा राजा हो। खमा। घोड़ो रावळे में भेंट कर दूंला। भेंट कर देऊं। अरे। घोड़े रा रुपया आपरे कनू लऊं कोनी। लेकिन घोड़े री आदत खराब है। अरे। अन घोड़ो कोई रावळे में नुकसान कर दई। अन आप मने सजा परी दो तो टाबरों सेटी घाल दो। अरे। राजा कह रे, थने 100 गुना माफ है। एड़ी काई आदत खराब, कह तो परो। अरे। वो घोड़ों रो व्यापारी के, हजूर, ओ घोड़ो किनी सवार ने माथे बेवा दे कोनी। ओहो, राजा के, आ ईज बात है। अरे। मारे घणे बैठा घुड़सवार। हाँ, फोकट रो आटो तोड़े। ते जणो लाया घुड़सवार बारे। अरे। एकू के सवार ने चाढ़े माथे। खमा। घोड़ो धकले हन्नाट कर पोन धकले पगों वे अधर। अधर। सवार ने पटक धकला पग माथे देन खत्म कर एके पाड़े ऊभो रे। एड़ा 50-60 सवार खत्म। अरे। राजा देखी रे नुकसान होण में तो कोई कमी राखी कोनी। पण आपां जबान में बंध गया। अरे। इने कोई सजा तो दे नी सको। जणो राजा गांव में हाको करायो। अरे। ढिंडोरो पिटवायो। खमा। ढोल बजायो। अरे। कि एड़ो कोई है गांव में? हाँ। इण घोड़े मां सवारी करन बतावे, उने मुंडे रे मोंगियो रावळे मों इनाम दियो। इनाम लेवणे कुण नी जावे? हाँ, मार जेड़ा ही तैयार वे। होया तैयार। अरे। ते जणो पूरो मेळो मंडियो। खमा। जेड़े कोई चौधरी साहब बळद थेलो लियोड़ा जावे। जावे। पहला वणो हालती बळदों लारे। अरे। चौधरी साहब विचार की रे रावळे देखे एड़ी कानी भीड़। खमा। आपरा बळद थेलो रोक। अरे। गया राजा कने। खमा। के राजा साहब, एड़ो केनो मेळो है? अरे। राजा के रे, इण घोड़े माथे कोई सवारी करन बतावे, उने राज खजाने में मुंडे रे मोंगियो इनाम दियो। चौधरी साहब के, राजा साहब, मारे आंखों देखते एक सवार ने चाढ़ो देखो। अरे। राजा के रे, 50-60 रो ढिगलो करा दियो, भळे क्यों मरावे? अरे। एक तो मारे कहणे चाढ़ो। चाढ़ो। हमें चौधरी साहब रे कहणे एक सवार ने भळे चाढ़ियो माथे। अरे। घोड़े री तो वा ई आदत। घोड़ो धकले पगों होयो अधर। अरे। सवार ने पटक खत्म करने एके पाड़ जान ऊभो रियो। खमा। चौधरी के, राजा साहब, मेरे समझ में आ गई बात। अरे। इण घोड़े ने मारे घिरे ले जाऊं। हाँ। 7 दिन मारे घिरे राखूं। राखूं। और हातवें दिन थाने इणे माथे सवारी करने बताऊं। राजा के रे, चौधरी, 7 दिन कोनी भलो ही 7 महीना राखजे। अरे। पण मने तो इणे माथे सवारी करने बतावणी। चौधरी साहब घोड़े ने लेन गया घरे। अरे। अपणे गायों रे सार बाड़ा ठायोड़ा होवे नी। खमा। ज्यों ले जान घोड़े ने रोकियो। अरे। चौधरी ने पतो घोड़े री आदत खराब है। पण चौधरी साहब देखियो रे, अठे कुण देखे, ऑफिस देखो तो परो सड़। हाँ, तुमार करो पो। चौधरी साहब सड़िया घोड़े रे माथे। अरे। घोड़े री तो वा ई आदत। आदत। घोड़ो हन्नाट करन धकले पगों होयो अधर। अधर होयो जे चौधरी माथूं फदाक माथ होमे जान ऊभा रे। अरे। के रे बेटो माथे आवे ने खत्म कर दे। अरे। चौधरी के ओ समझ में आई री। हाँ। ई घोड़े कोई उलाळ पड़ियोड़ो। पड़ियोड़ो। बळद थेलो उलाळ वे ने। अरे। जो इण घोड़े रे कोई उलाळ पड़ियोड़ो। अब बळद थेलो तो उलाळ वे जणो आप जणो माथे जुआरे माथे भार दो जणो दराळ हो जावे, ठीक हो जावे। अरे। पण घोड़े रो उलाळ ठीक कीकर करणो? खमा। चौधरी साहब रे घिरे सिमट रा कटिया खाली होयोड़ा घणी पड़िया। पड़िया। रेत हूँ भर भर घोड़े री नौ मां टेरणा हरू किया। अरे। हात आठ कटिया टेरिया। टेरिया। घोड़ो माथो ही ऊंसो नी करे। अरे। क्यों? क्योंकि घोड़े में डर बह गयो। हाँ, भे बह गयो। और डर मिनख में होणो चाहिए। अरे। कई के मैं तो कहणो डरो कोनी। पण डर अवश्य होणो चाहिए। बेटे ने बाप रो हमेशा ही डर होणो चाहिए। चेले ने गुरु रो हमेशा डर होणो चाहिए। भगत ने भगवान रो डर होणो चाहिए। और मिनख जन्म ले। अरे। अन इण धरती माथे ओपे कर्म केड़ो करो। हाँ। उणो ही मिनख ने डरतो रहणो चाहिए। क्योंकि गुरु डर, हरि डर, जगत डर और करणी डर। अरे। ये चार प्रकार रा डर मिनख में अवश्य होणो चाहिए। कि हात आठ कटिया आगा लिया। अरे। घोड़े रे भय बह गयो, घोड़ो माथो ऊंसो नी करे। अरे। चौधरी साहब चढ़िया घोड़े रे माथे। अन जावे रावळे। अरे। राजा के रे, चौधरी घोड़े चढ़ियो कीकर आवे? हाँ। कोई मेळे जान बीजो घोड़ो पलटान लियायो। अरे। राजा साहब घोड़े रे ओळे दोळे फरिया। खमा। राजा के रे, चौधरी बेली करियो काई, घोड़े ने कोई दवाई बीजी पा दी, काई करियो? अरे। चौधरी के, राजा साहब, की दवाई को पाई नी, घोड़े के पड़ियोड़ो उलाळ। उलाळ। मैं उलाळ काढ़ दियो, हमें थोरे माथो ही ऊंसो नी करे। अरे। तो दृष्टांत रो भाव है। खमा। कि अपणे मन आलो घोड़ो है। अरे। इने ही आप जणो उलाळ पूरो काढ़ो नी। हाँ। तो भवसागर बेड़ी पार है। राजा राम जी महाराज।